मैं विजय मिश्रा अमित। कोनो भी राज हो, कोनो भी देश हो, उहाँ के जो पहिचान होथे, ते ह उहाँ के बोली भाखा अउ खान पान अउ रहन सहन हर होथे। हमर छत्तीसगढ़ के भी अगर राज बने के प्रबल आधार हे, त इहाँ के कला अउ संस्कृति हर ही हावय। दुर्भाग्य कि 25 साल बीत जाए के बाद भी, राज ल बने 25 साल हो गे, अउ हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन लगातार लड़त हें, लेकिन आज भी आठवीं अनुसूची म नइ आ पाए हे। पर कहिथे ना छत्तीसगढ़ी म कि धीर म खीर हे। छत्तीसगढ़िया जतका धीरजवान होथे, जी। ओतके जरूरत पड़े म अपन हक ल मांगे बर पीछे नइ हटय। आप ला का लगथे, का चीज के कमी के कारण यहाँ अभी तक नहीं हो पाए हे? मोला अइसे लगथे कि कहीं न कहीं इच्छा शक्ति के कारण हो सकत हे। जी। दूसर, हमर नेता मन, जी। आज अगर ठान लेवय, जी। तो मोला नहीं लगे कि वो दिन दूर है, जी, जी। जब हमर छत्तीसगढ़ ला आठवीं अनुसूची में शामिल कर लिए जाही। जी। देखो, करना चाहत हें त रास्ता रथे, अउ नहीं करना चाहें तभो रास्ता रहिथे, यानी दोनों बहाना रहिथे। जी। लेकिन आठवीं अनुसूची में छत्तीसगढ़ को रखा जा सकता है, क्योंकि एक भाषा में जो होना चाहिए, व्याकरण से लेकर जन समर्थन, जी। वो सब छत्तीसगढ़ी में है। अउ छत्तीसगढ़ी बोली भाखा ला 100% आठवीं अनुसूची में जगह मिलही, ये मोर प्रबल विश्वास है।